दुई गो ने चार गो एगो बेटा देने रहे भगवान। हाँ। आज से हो बेटा के भगवान छीन लेलकै। बात तो ठीक कहै छो हरिणिया, लेकिन सामी। गुरु महाराज जानै है कि हरिणिया कुछ चोरा लेलकै है। कह देम सही में सामी चोरा लेले छी। ठीक छै हरिणिया। महाराज। हाँ हरि सेवक। अपने सच कहलिए गुरुदेव कि हरिणिया जरूर कुछ चुरा लेके रहे गुरुदेव सरकार। हाँ हरि सेवक। महाराज क्षमा कर जाए सरकार, जरूर हरिणिया एक सामान चोरा लेके रहे गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक तू ओकरा उखली में चूर के हाँ मधुमांस में नहीं देबा, तोहर मधुमांस नहीं सिजता। की कहलिए सरकार कि ओकरा उखड़ी में चूर के मधुमांस में मिला देते? हाँ हरि सेवक। ठीक छै गुरुदेव, अपने के जे आदेश है हरिदास करे ले तैयार छै गुरुदेव। जा तू ओकरा के उखली में चूर के और मधुमांस में मिला देते, तबे मधुमांस सिजते। ठीक छै सरकार, अपने के जे आदेश है करे ले हरिदास तैयार छै गुरुदेव। ठीक छै हरि सेवक। ठीक छै महाराज। हरिणिया, गुरु महाराज कहे है कि हरिदास मुंडी जो चोरा के रख लेल हो, उखड़ी में कूट के मधुमांस में मिला दहो, तब मधुमांस सिजतो। स्वामी। हाँ हरिणिया। एहि संसार में सोचली भगवान हाँ दुई गो न चार गो एक बेटा देलहो। हाँ ओहो भगवान छीन लेलकै। बात तो ठीक कहै छी हरिणिया, लेकिन गुरु महाराज ये बात के जाने है हरिणिया। स्वामी। हाँ। सोचलिए बेटा के मुंडियोटा देख के धीरज बाना। हरिणिया, जल्दी से ना लाव के कूट के मिला दियो। स्वामी। हाँ। एक सत्य के कारण पटना नगरी में बड़ बड़ दुख हुई। बात ठीक कहै छी हरिणिया, लेकिन नहीं नहीं मिलावे छो तो सब चल जेते हरिदास के। स्वामी। हाँ। सोचलिए भगवान एक बेटा दिल, कुछ दिन तक बेटा के मुंडियो देख कर धीरज मानो। बात ठीक छै हरिणिया, लेकिन अगर नहीं मिलावे छै तो मधुमांस नहीं सींचते हरिणिया। ठीक है स्वामी, अहाँ बाबा से बात करियो। ठीक छै, जल्दी करियो। महाराज। हाँ हरि सेवक। ठीक छै सरकार, अपने के आदेश के मुताबिक करवे। जल्दी करा हरि सेवक। ठीक छै गुरुदेव। अब भूख से प्राण जा रहा है हरि सेवक। महाराज, तनिटा समय में अपने के भोजन करा देवे सरकार। ठीक है, जल्दी करो। तब तक अपने विश्राम करियो बाबा। ठीक छै बाबा। एक तोरैत माता गै सुमैर के जगदम्बा के करियै गै हमे आज गे। एक दियो। गुरु महाराज बहुत गुस्सा भए रहले हरिणिया। जल्दी से ना भोजन के सामग्री तैयार कर दियो। आए तो हारे गए। के जगदामा जागदा हम हे गे कुटिया के बेटा के मुर्गा मुर्गा। बंधु, श्रोता बंधु, इस संसार में बाबूजी एक सत के कारण बेटा कमाए। एक आजू आई गे। एक दिन गई माँ गाही श्रोता बंधु, भगवान स्वामीनारायण। हाँ हरिणिया। अब बेटा के मधु माछ नहीं छी। हरिणिया, मधु माछ नहीं सिझैये। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै। हरिणिया महाराज। हाँ हरि सेवक। अपने कहलिए सरकार बेटा के मुंडी कूट के मिला देले सरकार, वो भी मिले लिए, लेकिन मधु मांस नहीं सिझैये गुरुदेव। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। कि भला मधुमांस ने सिझला? नहीं सरकार, मधु मांस नहीं सिझैया हुजूर। हरि सेवक। हाँ महाराज। तोरा दिल में छल छ। सरकार, अब भी कह अपने के हरिदास तोरा दिल में छल छ। अगर छल रहती सरकार, अपने के मधु मांस के भोजन नहीं कसती सरकार। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधुमांस तभे सिझता, एक उपाय छे। सरकार, बताल जाओ उपाय सरकार। सती हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगबो और तू दहिना हाथ से मधुमांस के लारो, तभे मधुमांस सिझता। ठीक छे सरकार, अपने के जे आदेश हेते हरिदास करे के लिए तैयार छे सरकार। ठीक छे, जल्दी कर, सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबा और तू दहिना हाथ से मधुमांस के लारो, तभे मधुमांस सिझता। ठीक छे सरकार। हरिणिया, हे हे गुरु महाराज कहे है कि हरिणिया के दहिना टांग लगा दो हरिदास और तू दहिना हाथ से लारो, मधुमांस से जैतो। स्वामी। हाँ हरिणिया। केना स्वामी दहिना पैर चूल्ही में लगे? हरिणिया, जब इस संसार में हे हे सोना सनक बेटा जब संसार से चल गए हरिणिया, तो दोनों प्राणी बच गए संसार में, की करवे हरिणिया? हे हे बहुत बढ़िया जुगती लगा दिलके। हे हे आगियो में जैल के मारा भई। ठीक छे स्वामी, हम दहिना पैर लगावे छी। ठीक छे, लगाबियो। ठीक छे स्वामी, अहाँ बाबा से बात करियो। ठीक छे हरिणिया। महाराज। हाँ हरि सेवक। ठीक छे सरकार, अपने जे आदेश कर लिए सरकार, ओकर मुताबिक काम करबै सरकार। ठीक छे, सती हरिणिया के दहिना टांग लगा देबै सरकार। ठीक छे हरि सेवक, जल्दी करो, जल्दी करो हरि सेवक। ठीक छे सरकार, बहुत जल्दी अपने के भोजन तैयारी कर लेबै सरकार। अपने तब तक आराम करियो बाबा। ठीक छे हरि सेवक। ये पतियान गुरु जी के करो नहीं देवे हमारी हो, नहीं दी हो दुनिया हमारा संसार में। जल्दी सिना भोजन तैयारी कर दियो। हेलो आगे माइयो आगे आजू के रात नाम गई आगे पैरा में लगई अली आई। आगे आज वही के दिनमा हे गे माँ आतज आगे माँ माइयो आगे तो रे सुमा रंग आगे पैरा हमें लग गई आलिया। लागई बे हमें जाऊंगे माँ माइयो। आगे माँ आताजी आगे आज वही के दिन गई आगे पैरा में गई अली आई। एक चूल्हा हमें लगली आगे माँ आइयो। आगे याद के रात आ गई। आगे पैरा में गई अली गई। आगे चूल्हा में लगली एक माँ आगे माँ